किस्सा सुभाष चंद्र बोस, जिसके लेखक हैं डॉक्टर रणबीर सिंह दहिया। सुभाष चंद्र बोस के पिता जानकी दास बोस पिछली सदी 18वीं के 80 के दशक में उड़ीसा आए थे तथा वकालत के पेशे में खुद को स्थापित करके कटक में बस गए थे। वहीं 23 जनवरी सन 1897 दिन शनिवार को सुभाष बोस का जन्म हुआ। उनके पिता माहीनगर के बोस लोगों के वंशज थे, जबकि सुभाष बोस की माँ प्रभावती, बल्कि कहना चाहिए प्रभावती हटखोला के परिवार से आई थी। सुभाष चंद्र बोस अपने माता-पिता के छठवें पुत्र तथा कुल मिलाकर नौवीं संतान थे। सुभाष बोस का परिवार बहुत अमीर तो नहीं था, पर एक खाता-पीता मध्यम वर्गीय परिवार अवश्य था और इसीलिए सुभाष बोस को कभी भी किसी भी किस्म के अभाव का सामना नहीं करना पड़ा। गरीबी क्या होती है, ये बचपन में सुभाष चंद्र बोस ने नहीं जाना। सुभाष बोस से पहले का दौर। 18वीं शताब्दी के उत्तरार्ध में भारत का शासन अंग्रेजों के हाथों में चले जाने के परिणाम स्वरूप भारतीय समाज किस तरह की उथल-पुथल तथा परिवर्तनों से गुजरा होगा, इसका अनुमान लगा पाना इतना आसान नहीं था किसी के लिए भी। मगर उसके बाद के दौर को समझने के लिए उस दौर को जानना भी जरूरी था। हिंदुस्तानी राजे रजवाड़ों की विदाई के साथ ही उनकी छत्र छाया में पलने बढ़ने वाले जागीरदार तथा सामंत भी जड़ों से उखड़ गए। इनका स्थान नई नौकरशाही ने ले लिया। व्यापार करने आए और शासक बन बैठे, परंतु ये दोनों काम बिना भारतवासियों के एक हिस्से की मदद के संभव नहीं थे। ये थी नौकरशाही। किसानों पर तथा आम जनता पर अंग्रेजों के अत्याचार बढ़ते जाते हैं। जलियांवाला कांड हुआ, फिर रॉलेट एक्ट की बात चली और गांधी जी का भारत छोड़ो आंदोलन चला। अंग्रेजों के अत्याचार बढ़ गए, लोगों को जेलों में डाल दिया जाने लगा। उधर आज़ाद हिंद फौज का हौसला बनाए रखने के लिए बहुत सारी बातें सुभाष चंद्र बोस फौजियों से करते हैं। अंग्रेजों के अत्याचारों के बारे में फौजियों को जागरूक करते हैं। क्या बताते हैं भला? अंग्रेजां नै लूट मचाई, ओ चारों खूंट रोळा पड़ गया। एक दूजे के गळ कटावैं, राजपाट जमा सड़ गया। एक दूजे के गळ कटावैं, राजपाट जमा सड़ गया। घर बणाए तबेले, देश में रही माणस की खोड़ नहीं। जात पात पे भिड़वारे, आज जुल्मों का कति ओड़ नहीं। घर बणाए तबेले, देश में रही माणस की खोड़ नहीं। जात पात पे भिड़वारे, आज जुल्मों का कति ओड़ नहीं। शोषण करै सैं देश के, ईमान का जुलूस लिकड़ गया। एक दूजे के गळ कटावैं, राजपाट जमा सड़ गया। एक दूजे के गळ कटावैं, राजपाट जमा सड़ गया। मेहनत करी सै लोगां नै, विज्ञान नै यो राह दिखाया। या दुनिया बदल दई, घणा खून पसीना बहाया। मेहनत करी सै लोगां नै, विज्ञान नै यो राह दिखाया। या दुनिया बदल दई, घणा खून पसीना बहाया। गोरां नै डांडी मारी, भारत भारत कतिए तै पिछड़ गया। एक दूजे के गल कटावैं, राजपाट जमा सड़ गया। एक दूजे के गल कटावैं, राजपाट जमा सड़ गया। न्याय की बात भूल गे, नहीं ठीक करा बंटवारा। पांच सितारा होटल दूजे कानी यो फूट्या ठारा। न्याय की बात भूल गे, नहीं ठीक करा बंटवारा। पांच सितारा होटल दूजे कानी यो फूट्या ठारा। देश की कमाई का मुनाफा अंग्रेजां के भीतर बड़ गया। एक दूजे के गल कटावैं, राजपाट जमा सड़ गया। एक दूजे के गल कटावैं, राजपाट जमा सड़ गया। रेडियो पे सपने हमने आज खूब दिखाए जावैं। रणबीर लालच देके नै पिट्ठू आज बनाए जावैं। रेडियो पे सपने हमने आज खूब दिखाए जावैं। रणबीर लालच देके नै पिट्ठू आज बनाए जावैं। डर आजादी की लड़ाई तै गोरा और अकड़ गया। एक दूजे के गल कटावैं, राजपाट जमा सड़ गया। एक दूजे के गल कटावैं, राजपाट जमा सड़ गया। एक बार आजाद हिंद फौज में धर्मों को लेकर फौजियों में चर्चा होने लगी। सुभाष चंद्र बोस फौजियों से बात करते हुए कहते हैं, भारत जैसे देशों में और विशेषकर उन भारतीय परिवारों में जहां की रूढ़िवादी, संकीर्ण, सांप्रदायिक या जातीय भेदभाव को बढ़ावा देने वाली सोच को महत्व दिया जाता है, वहां अक्सर देखा जाता है कि लोग उम्र या शरीर से भले ही बड़े हो जाएं, सोच के मामले में वे छोटे ही बने रहते हैं। उनकी बुद्धि विकसित नहीं हो पाती। और इसी मौके पर नेताजी सुभाष चंद्र बोस फौजियों से एक बात के द्वारा धर्म के बारे में क्या पूछते हैं भला? यो धर्म के सै माणस का, मन्नै कोए बता द्यो नै। माणस मारो लिख्या कड़ै, मन्नै कोए दिखा द्यो नै। यो धर्म के सै माणस का, मन्नै कोए बता द्यो नै। माणस मारो लिख्या कड़ै सै, मन्नै कोए दिखा द्यो नै। माणस तै मत प्यार करो, यो कौन सा धर्म सिखावै? सरेआम अत्याचार करो, यो कौन सा धर्म सिखावै? थम दारू का करो व्यापार, कौन सा यो धर्म सिखावै? रोजाना करो नरसंहार, कौन सा यो धर्म सिखावै? धर्म क्यों सै खून के प्यासे, मन्नै कोए समझा द्यो नै। माणस मारो लिख्या कड़ै, मन्नै कोए दिखा द्यो नै। ईसरा, राम और अल्लाह जब एक बताए सारे रे, इनके चावण आले बंदे क्यों खार खारे रे? क्यों एक दूजे नै मारण नै एके जी ठारे रे? अमीर देश लिखे वो ग्रंथ भुला दो नै। माणस मारो लिख्या कड़ै सै, मन्नै कोए दिखा दो नै। मानवता का तत्त कहै सब धर्मां की जड़ में सै। प्रेम कुदरत का सारा सब धर्मां की लड़ में सै। कदे कदीमी प्रेम का रिश्ता माणस की धड़ में सै। कट्टरवाद नै घेर लिया यो धर्म की जकड़ में सै। लोगां तै अरदास मेरी, क्यूकर इन्नै छुटवा दो नै। माणस मारो लिख्या कड़ै, मन्नै कोए दिखा दो नै। यो जहर तत्ववाद का सब धर्मां में फैला दिया। कट्टरवाद घोल प्याली के मां सब ताहीं पिला दिया। स्कीम बणा दंगे करे इंसान खड़्या यो जला दिया। बड़ मानवता का आज सब धर्मां नै हिला दिया। रणबीर रोवै खड़्या खड़्या, इसनै चुप करवा दो नै। धर्म क्यों सै खून के प्यासे, मन्नै कोए समझा दो नै। धर्म के सै माणस का, मन्नै कोए बता दो नै। माणस मारो लिख्या कड़ै, मन्नै कोए दिखा दो नै। माणस मारे लिख्या कड़ै, मन्नै कोए दिखा दो नै। माणस मारे लिख्या कड़ै, मन्नै कोए दिखा दो रे। नेताजी सुभाष चंद्र बोस के जन्मदिन 23 जनवरी को याद करते हुए उनके पूरे जीवन और उनके संघर्ष को एक रागनी के द्वारा कैसे याद किया? शत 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 प्रणाम तने, आजाद हिंद फौज बनाई। फिरंगी की इसके दम पे तने ईंट ते ईंट बजाई हो, ईंट ते ईंट बजाई। शत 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 प्रणाम तने, आजाद हिंद फौज बनाई। फिरंगी की इसके दम पे तने ईंट ते ईंट बजाई हो, ईंट ते ईंट बजाई। 76 साल मौत ने होगे, बेरा ना लग पाया। इतिहास की किताबां में यो विमान हादसा बताया हो, विमान हादसा बताया। 18 अगस्त ने मातम छाया, 18 अगस्त ने मातम छाया, खबर मौत की आई। फिरंगी की इसके दम पे तने ईंट ते ईंट बजाई हो, ईंट ते ईंट बजाई। कद्य हुई मौत ना बेरा, कद्य हुई मौत नहीं बेरा, फिर जिंदा तू म्हारे दिल में। जिस आजादी खातिर लड़े, हटके वा फिर मुश्किल में हो, हटके फिर मुश्किल में। नाग पुकारे सै बिल में, या नफरत इसी फैलाई। फिरंगी की इसके दम पे तने ईंट ते ईंट बजाई हो, ईंट ते ईंट बजाई। 23 जनवरी का दिन म्हारे हमेशा याद रहेगा। दिल म्हारा इस दिन सुभाष बोस जिंदाबाद कहेगा, ओ जिंदाबाद कहेगा। जुल्म खिलाफ वो फहेगा जो सच्चा वीर सिपाही। फिरंगी की इसके दम पे तने ईंट ते ईंट बजाई हो, ईंट ते ईंट बजाई। तेरे सपन्या का भारत यो आज तलक ना बन पाया। मुट्ठी भर तो ऐश करे, कोई भूखा मरे तिसाया हो, भूखा मरे तिसाया। रणबीर ने लख जगाया वो करके तेरी कविताई। फिरंगी की इसके दम पे तने ईंट ते ईंट बजाई हो, ईंट ते ईंट बजाई। सत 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 प्रणाम तने आजाद हिंद फौज बनाई। फिरंगी की इसके दम पे तने ईंट ते ईंट बजाई हो, ईंट ते ईंट बजाई। एक बार सुभाष बोस और लक्ष्मी सहगल के बीच बातचीत होती है कि आजादी के बाद हिंदुस्तान का नक्शा क्या होगा, कैसा हिंदुस्तान हम बनाना चाहते हैं। तो सुभाष चंद्र बोस कुछ देर सोचते हैं और अपने सपनों के भारत के बारे में बताते हैं। क्या बताया भला? लालच लूट खसोट बचे नहीं, इसा हिंदुस्तान बसावांगे। धर्म का जहर खेल रचे नहीं, हम इसा इंसान बनावांगे। लालच लूट खसोट बचे नहीं, इसा हिंदुस्तान बसावांगे। धर्म का जहर खेल रचे नहीं, हम इसा इंसान बनावांगे। नई तरह का इंसान उभरे, नई तरह के म्हारे समाज में, नई बात और बोल नए कहे जा, नए सुर और साज में। नई बात और बोल नए कहे जा, नए सुर और साज में। बीमारी टोही नहीं पावे, बीमारी टोही नहीं पावे, लोक हित में विज्ञान लगावांगे। धर्म का जहर खेल रचे नहीं, हम इसा इंसान बनावांगे। दोगली शिक्षा का खात्मा, ज्ञान पिटारा इंसान हो जा, न्याड़ काट मुकाबला रहे ना, एक दूजे का सम्मान हो जा। न्याड़ काट मुकाबला रहे ना, एक दूजे का सम्मान हो जा। भ्रष्टाचार नहीं टोया पावे, भ्रष्टाचार नहीं टोया पावे, इका नामो निशान मिटावांगे। धर्म का जहर खेल रचे नहीं, हम इसा इंसान बणावांगे। मुनाफा मंजिल रहे ना, चारों तरफ घमासान मचे। लाठी की बहस नहीं रहे ना, हथियारां का सम्मान बचे। लाठी की बहस नहीं रहे ना, हथियारां का सम्मान बचे। प्रदूषण बढ़ता जा धरती, प्रदूषण बढ़ता जा धरती, शमशान होण तै बचावांगे। धर्म का जहर खेल रचे नहीं, हम इसा इंसान बणावांगे। महिला न समझां इंसान हो, रीत खत्म दोयम दर्जे की। सबने मिले सही रास्ता ना, मार बचे इस कर्जे की। सबने मिले सही रास्ता ना, मार बचे इस कर्जे की। जात पात खत्म हो सारे के, जात पात खत्म हो सारे के, इंसान बणा बिगुल बजावांगे। धर्म का जहर खेल रचे नहीं, हम इसा इंसान बणावांगे। लालच लूट खसोट बचे नहीं, इसा हिंदुस्तान बसावांगे। धर्म का जहर खेल रचे नहीं, हम इसा इंसान बणावांगे। सुभाष चंद्र बोस आगे की पढ़ाई के लिए कैम्ब्रिज विश्वविद्यालय में विदेश गए। वास्तव में ये एक गजब मिसाल बनाई थी। क्या बताया भला? सुभाष चंद्र बोस, तन्नै दुनिया में कई मिसाल बणाई। उन बख्तां में हांगा ला के आईसीएस की करी पढ़ाई, आईसीएस की करी पढ़ाई। सुभाष चंद्र बोस, तन्नै दुनिया में कई मिसाल बणाई। उन बख्तां में हांगा ला के आईसीएस की करी पढ़ाई, आईसीएस की करी पढ़ाई। कांग्रेस में रह के तन्नै देश आजाद करवाणा चाहया था। नरम दल तै मतभेद थारे ज्यूं गरम दल तन्नै बणाया था, ज्यूं गरम दल तन्नै बणाया था। त्याग के डिग्री अपणी तन्नै फेर, त्याग के डिग्री अपणी तन्नै फेर अंग्रेजां की ब्याह बुलवाई। उन बख्तां में हांगा ला के आईसीएस की करी पढ़ाई, आईसीएस की करी पढ़ाई। फूट गेरो राज करो की नीति अंग्रेज अपणा रे थे। म्हारे बाळक करके भर्ती, म्हार पे हथियार चलवा रे थे, म्हार पे हथियार चलवा रे थे। इनको ताण खातर थमने, इनको ताण खातर थमने फेर आजाद हिंद फौज बणाई। उन बख्तां में हांगा लाके आईसीएस की करी पढ़ाई, आईसीएस की करी पढ़ाई। भेष बदल के भारत छोड़्या, जा पहुँचे जापान में। सपना था थारा आवेगा स्वराज हिंदुस्तान में, प्यारे हिंदुस्तान में। महिलाओं की पलटण न्यारी, महिलाओं की पलटण न्यारी, थमने खड़ी करके दिखाई। उन बख्तां में हांगा लाके आईसीएस की करी पढ़ाई, आईसीएस की करी पढ़ाई। सारा हिंदुस्तान याद कर तेरी कुर्बानी, ना भूल्या देश। हुक्मरान तनै भूल गए, गोरां आगै करा खुल्या देश, गोरां आगै खुल्या देश। रणबीर सिंह बरोड़े आळा, रणबीर सिंह बरोड़े आळा करे तेरी जयंती पे कविताई। उन बख्तां में हांगा लाके आईसीएस की करी पढ़ाई, आईसीएस की करी पढ़ाई। सुभाष चंद्र बोस तनै दुनिया में कई मिसाल बणाई। उन बख्तां में हांगा लाके आईसीएस की करी पढ़ाई, आईसीएस की करी पढ़ाई। सुभाष बोस सन 1921 में वापस भारत लौट आते हैं देश की आज़ादी की लड़ाई में शामिल होने को। तो कैसे बताया उनके जीवन के बारे में कवि ने? आजाद देश में जन्म लिया, कारण सै थारी कुर्बानी। दिमाग में घूमे जावे थारी खास टोपी की निशानी। दिमाग में घूमे जावे थारी खास टोपी की निशानी। विदेश गए पढ़ण खातर, आईसीएस थमने पास करी। उड़े देख आजादी नजारे, आके डिग्री पाड़ धरी। विदेश गए पढ़ण खातर, आईसीएस थमने पास करी। उड़े नजारे देख आजादी, आके डिग्री पाड़ धरी। भारत की आजादी खातर ला दी पूरी जिंदगानी। दिमाग में घूमे जावे थारी खास टोपी की निशानी। लड़नी थमनै लड़ाई दिखे। थारे विचार क्रांतिकारी थे, उड़ै ना पार बसाई दिखे। कांग्रेस में रह के नै चाही, लड़नी थमनै लड़ाई दिखे। थारे विचार क्रांतिकारी थे, उड़ै ना पार बसाई दिखे। थम बोले खून द्यो दिलाऊं तुमनै आजादी, हिंदुस्तानी दिमाग में घूमे जावै थारी खास टोपी की निशानी। सिंगापुर में जाके थमनै आजाद हिंदिया फौज बणाई। हिटलर तै पड़े हाथ मिलाणे, चाहे था वो घणा अन्यायी। सिंगापुर में जाके थमनै आजाद हिंद फौज बणाई। हिटलर तै पड़े हाथ मिलाणे, चाहे था वो घणा अन्यायी। लक्ष्मी सहगल गेल थारे और महिला बेउनमानी। दिमाग में घूमे जावै थारी खास टोपी की निशानी। हवाई जहाज में चले थे, कहे उड़ै हादसा हो ग्या दखे। यकीन नहीं आया आज ताईं, शक के बीज बो ग्या दखे। हवाई जहाज में चले थे, कहे उड़ै हादसा हो ग्या दखे। यकीन ना आया आज ताईं, शक के बीज बो ग्या दखे। के लिख सकै सै थारे बारे में यो रणबीर सिंह अज्ञानी। दिमाग में घूमे जावै थारी खास टोपी की निशानी। दिमाग में घूमे जावै थारी खास टोपी की निशानी। दिमाग में घूमे जावै थारी खास टोपी की निशानी। दिमाग में घूमे जावै थारी खास टोपी की निशानी। एमिली शेंकल भारतीय स्वतंत्रता संग्राम के अग्रणी नेता सुभाष चंद्र बोस की सहयोगी, यानी कि प्राइवेट सेक्रेटरी थी, जिसके साथ बाद में बोस ने ऑस्ट्रिया में भारतीय रीति रिवाज से विवाह कर लिया। तो कवि ने क्या बताया भला? एमिली शेंकल का जन्म सन, हे रे रे रे, हे रे रे रे, हे रे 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 रे। एमिली शेंकल का जन्म सन 1910 में बताया। नेता सुभाष चंद्र बोस का यो पूरी तरिया साथ निभाया, यो पूरी तरिया साथ निभाया। एमिली शेंकल का जन्म सन 1910 में बताया। नेता सुभाष चंद्र बोस का यो पूरी तरिया साथ निभाया, पूरी तरिया साथ निभाया। सन 40 में ऑस्ट्रिया में जाकर के नै इलाज कराया। बोस किताब लिखी उड़ै टाइप की खातर माणस चाया, की खातर माणस चाया। सन 40 में ऑस्ट्रिया में जाकर के इलाज कराया। बोस किताब लिखी उड़ै टाइप, की खातर माणस चाह्या, की खातर माणस चाह्या। हाँ, दोस्त नै एम एल शंकल को, हे रे रे रे, हे रे रे रे, हे रे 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 रे। दोस्त नै एम एल शंकल को सुभाष तै था मिलवाया। नेता सुभाष चंद्र बोस का पूरी तरिया साथ निभाया, पूरी तरिया साथ निभाया। सुभाष बोस एम एल बीच में प्यार की पींग बंधण लगी। नाजी जर्मनी के सख्त कानून, बात उनको खलण लगी, बात उनको खलण लगी। सुभाष बोस एम एल बीच में प्यार की पींग बंधण लगी। नाजी जर्मनी के सख्त कानून, बात उनको खलण लगी, बात उनको खलण लगी। बर्नस्टीन में दोनों नै अपणा, हे रे रे रे, हे रे रे रे, हे रे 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 रे। बर्नस्टीन में दोनों नै अपणा 42 में ब्याह रचाया। नेता सुभाष चंद्र बोस का पूरी तरिया साथ निभाया, पूरी तरिया साथ निभाया। कुछ महीने गेला रहे दोनों, हे रे रे रे, हे रे रे रे, हे रे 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 रे। कुछ महीने गेला रहे दोनों, बोस नै भारत आणा पड़ ग्या। गर्भवती एमिली नै एकले बोझ यो पूरा ठाणा पड़ ग्या, बोझ यो पूरा ठाणा पड़ ग्या। कुछ महीने गेला रहे दोनों, बोस नै भारत आणा पड़ ग्या। गर्भवती एमिली नै एकले बोझ यो पूरा ठाणा पड़ ग्या, बोझ यो पूरा ठाणा पड़ ग्या। अब बेटी जनी एमिली नै फेर, हे रे रे रे, हे रे रे रे, हे रे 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 रे। बेटी जन्मी एमिली नै फेर, सुभाष मुंह ना देखण पाया। नेता सुभाष चंद्र बोस का पूरी तरिया साथ निभाया, पूरी तरिया साथ निभाया। हटके नै सुभाष चंद्र बोस, हे रे रे रे, हे रे रे रे, हे रे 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 रे। हटके नै सुभाष चंद्र बोस नाजी जर्मनी में आए। 4 सप्ताह की बेटी का मुंह सुभाष थे देख पाए, सुभाष थे देख पाए। हटके नै सुभाष चंद्र बोस नाजी जर्मनी में आए। 4 सप्ताह की बेटी का मुंह सुभाष थे देख पाए, सुभाष थे देख पाए। रणबीर बेटी का नामकरण, हे रे रे रे, हे रे रे रे, हे रे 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 रे। रणबीर बेटी का नामकरण अनीता। पिता बोस था धराया, नेता सुभाष चंद्र बोस का पूरी तरिया साथ निभाया, पूरी तरिया साथ निभाया। एमएल शंकल का जन्म सन 1910 में बताया, नेता सुभाष चंद्र बोस का पूरी तरिया साथ निभाया, पूरी तरिया साथ निभाया। एक महिला कार्यकर्ता सुभाष चंद्र बोस से कुछ बातें करती है और क्या कहती है भला? कांग्रेस क्यूँ छोड़ी थमनै, इतणा तो मनै बताइयो जी। गर्म दल क्यूँ बणाया यो, इतणा मनै समझाइयो जी। गर्म दल यो बणाया क्यूँ, इतणा मनै समझाइयो जी। ये हालात बणे बोस जी, जो कांग्रेस छोड़णी पड़गी। सबतै बड्डी पार्टी तै क्यूँ थमनै बात मोड़णी पड़गी। के हालात बणे बोस जी, जो कांग्रेस छोड़णी पड़गी। सबतै बड्डी पार्टी तै क्यूँ थमनै बात मोड़णी पड़गी। एक एक बात आच्छी ढाळा खोल कै दिखाइयो जी। गर्म दल क्यूँ बणाया यो, इतणा मनै समझाइयो जी। माणस लड़ाकू और ज्ञानी कहते जनता नै लगे, थारे प्रति मोह बहुत ये कहते जनता कै जगे। माणस लड़ाकू और ज्ञानी कहते जनता नै लगे, थारे प्रति मोह बहुत ये कहते जनता कै जगे। सत्तो फत्तो शर्तो साथ में, मतना कत घबराइयो जी। गर्म दल क्यूँ बणाया यो, इतणा मनै समझाइयो जी। यो दिल कहता बोस मेरा, थम साच्चे लीडर म्हारे। कहते सारे हिंदुस्तान में, सबके थम सो घणे प्यारे। यो दिल कहता बोस मेरा, थम साच्चे लीडर सो म्हारे। कहते सारे हिंदुस्तान में, थम सबके सो घणे प्यारे। मन्नै दिल की बात कह दी, दिल की बात सुणाइयो जी। गर्म दल क्यूँ बणाया यो, इतणा मन्नै समझाइयो जी। जय हिंद, जय हिंद हो री यो, पूरा भारत याद करै। बढ़ते जाओ आगे बोस, सारी जनता या फरियाद करै। जय हिंद, जय हिंद हो री यो, पूरा भारत याद करै। बढ़ते जाओ आगे बोस, सारी जनता या फरियाद करे रणबीर सिंह, जरूरत हो तो हमने साथ मिलाइयो जी। गरम दल क्यों बनाया यो, इतना मन्ने समझाइयो जी। कांग्रेस क्यों छोड़ी थमने, इतना तो मन्ने बताइयो जी। गरम दल क्यों बनाया यो, इतना मन्ने समझाइयो जी। गरम दल क्यों बनाया यो, इतना मन्ने समझाइयो जी। 20 जुलाई 1940 को जर्मनी ने ब्रिटेन पर जब बमबारी शुरू की तो इसका जबरदस्त प्रभाव भारतीय स्वतंत्रता संग्रामी, जनमानस व नेताओं पर पड़ा। शत्रु का दुश्मन अपना मित्र के विचार से ज्यादातर लोग अभिभूत हुए और जर्मनी के पक्षधर। जर्मनी से ब्रिटेन को पिटते देख आम भारतीय खुश थे। क्रांतिकारी मत का प्रतिनिधित्व कर रहे सुभाष चंद्र बोस महात्मा गांधी की वैरियत का शिकार हुए। क्या बताया भला? दूसरे विश्व युद्ध पे कांग्रेस में विचार कई पाए रे। महात्मा गांधी, सुभाष बोस आपस के मां टकराए रे। दूसरे विश्व युद्ध पे कांग्रेस में विचार कई पाए रे। महात्मा गांधी, सुभाष बोस आपस के मां टकराए रे। 1 सितंबर 39 ने युद्ध का डंका बजाया था। जर्मनी का पोलैंड पे हमला हिटलर ने करवाया था। ब्रिटेन के ऊपर जर्मनी ने बम्बां का दौर चलाया था। शत्रु का दुश्मन मित्र अपना, भारत में विचार छाया था। जर्मनी ने ब्रिटेन पीटा, हिंदवासी जर्मनी साथ पाए रे। महात्मा गांधी, सुभाष बोस आपस के मां टकराए रे। देश की मुख्य धारा आळां ने ब्रिटेन के शर्त लगाई रे। आजादी की गारंटी शर्त पे ब्रिटेन का साथ निभाई रे। ब्रिटेन ढावण का मौका से, क्रांतिकारी आवाज आई रे। इसे कारण सुभाष बोस की कांग्रेस ने कर दी विदाई रे। इन हालातों में बोस ने अपने न्यारे रास्ते अपनाए रे। महात्मा गांधी, सुभाष बोस आपस के मां टकराए रे। फिर फॉरवर्ड ब्लॉक पार्टी सुभाष बोस ने बणाई रे। विदेश जावण की बोस ने आपणी इच्छा जताई रे। पंजाब कीर्ति किसान पार्टी बोस की मदद पे आई रे। पेशावर रास्ते काबुल तक भेजण की स्कीम सुझाई रे। भारत सुरक्षा कानून में सुभाष जेल में खंदाए रे। महात्मा गांधी, सुभाष बोस आपस के मां टकराए रे। जेल में क्रांतिकारियों साथ विचार विमर्श होया कहते, देश छोड़ के जावण लेवण का फैसला सुभाष नै लिया कहते। आमरण अनशन गेल्या गिरफ्तारी विरोध किया कहते। रणबीर जनता के दबाव तै जेल तै करया रिहा कहते। गोरी सरकार नै घर में बोस नजरबंद करवाए रै। महात्मा गांधी सुभाष बोस आपस के मां टकराए रै। दूसरे विश्व युद्ध पै कांग्रेस में विचार कई पाए रै। महात्मा गांधी सुभाष बोस आपस के मां टकराए रै। महात्मा गांधी सुभाष बोस आपस के मां टकराए रै। महात्मा गांधी सुभाष बोस आपस के मां टकराए रै। पार्क मैदान में युवक कांग्रेस के अधिवेशन में नेताजी सुभाष चंद्र बोस ने कहा, "तो फिर क्या हमें बैलगाड़ी के बीते युग की ओर वापस जाना है? आत्मा के पाखंड को इतना पुष्ट किया जा रहा है कि भौतिक संस्कृति और फौजी प्रशिक्षण की उपेक्षा करके भी उन्हें लगता है सब ठीक चल रहा है।" इस पावन भूमि के लिए मठ और आश्रम की कल्पना कोई नई नहीं है। सन्यासियों और सुपात्रों को इस माटी में सदैव आदर का स्थान प्राप्त होता रहा है और आगे भी होता रहेगा। परंतु युवाओं को चेतावनी देता हूं कि यदि एक आधुनिक, स्वतंत्र, सुखी और शक्ति संपन्न भारत का निर्माण करना है, तो हमें इस मंडली का अनुसरण नहीं करना है। इसके लिए पुरातन प्रभाव से मुक्त होकर नवयुग का शंख फूंको। पार्क मैदान में सुभाष नै अपणे विचार सुणाए रै। युवाओं को ललकारा उसनै, क्रांति के नारे गुंजाए रै। पार्क मैदान में सुभाष नै अपणे विचार सुणाए रै। युवाओं को ललकारा उसनै, क्रांति के नारे गुंजाए रै। बोस नै युवा संगठन का उड़ै मतलब समझाया था। निठल्ले बेजौन युवाओं का यो संगठन ना बताया था। सामाजिक सेवा संघ भी कोन्या, बोस नै पाठ पढ़ाया था। अंग्रेज राज का विरोधी धधकता अंगार सुझाया था। अंग्रेज राज का विरोधी धधकता अंगार सुझाया था। रूस, चीन, जर्मनी के किस्से उड़ै पूरे खोल बताए रै। युवाओं को ललकारा उसनै, क्रांति के नारे गुंजाए रै। बोल्या अंग्रेजां नै चौतरफा कर दी घेरेबंदी म्हारी। इंपीरियल बैंक नै देश की कर दी नाकेबंदी भारी। कर्ज देण की करी मनाही, जनता घणी या दुख पारी। अंग्रेजां तै छुटकारा पा लो, ये देंगे देश में कती बुहारी। अंग्रेजां तै छुटकारा पा लो, ये देंगे देश में कती बुहारी। 1857 में भी संघर्ष के बिगुल बजाए रै। युवाओं को ललकारा उसनै, क्रांति के नारे गुंजाए रै। आवाज बोस की उठी, ऊंचे स्तर ताहीं बताई। साबरमती और अरविंद के मत्था प सवाल उठाई। आधुनिक स्वतंत्र सुखी देश की या तीजी राह दिखाई। मठ आश्रम वित्त समूह की उनको सब बात समझाई। मठ आश्रम वित्त समूह की उनको सब बात समझाई। पुराण तै मुक्त होवण नै नवयुग के शंख बजाए रे। युवाओं को ललकारा उसने, क्रांति के नारे गुंजाए रे। युवाओं के दिलो दिमाग में सुभाष पूरी तरिया छाया। भगत सिंह, जतीन दास इनका दस्ता मंच पे आग्या। दाढ़ी मूछों आले नौजवान उड़ै पूरे पंडाल नै भाग्या। सिर्फ अहिंसा के राह पे वो भगत सिंह सवाल उठा गया। सिर्फ अहिंसा के राह पे वो भगत सिंह सवाल उठा गया। कह रणबीर बरोड़े आला, सुन सुभाष मुस्काए रे। युवाओं को ललकारा उसने, क्रांति के नारे गुंजाए रे। अपने वक्तव्य में कर्नल हबीबुर रहमान ने बताया, विमान बहुत ऊपर नहीं गया था और अभी एयरफील्ड सीमा के अंदर ही था कि मुझे विमान के सामने के हिस्से से धमाके की आवाज सुनाई दी। बाद में पता चला कि विमान का एक प्रोपेलर टूटकर नीचे गिर गया था। जैसे ही विमान नीचे गिरा और उसके अगले और पिछले हिस्से में आग लग गई थी। बोस भूंडी ढाळ जळ्या था, फेर कती कराया कोन्या। सैगोन तै आगे जाण नै बोस नै विमान थ्याया कोन्या, बोस नै विमान थ्याया कोन्या। बोस भूंडी ढाळ जळ्या था, फेर कती कराया कोन्या। सैगोन तै आगे जाण नै बोस नै विमान थ्याया कोन्या, बोस नै विमान थ्याया कोन्या। बम्ब वर्षक विमान जापानी में जगह थोड़ी सी मिल पाई। हवाई अड्डे पे छोड़ण आए, जय हिंद तै ली विदाई, जय हिंद तै ली विदाई। तेजी तै चढ़्या विमान पे, तेजी तै चढ़्या विमान पे, पाछे नै लखाया कोन्या। सैगोन तै आगे जाण नै बोस नै विमान थ्याया कोन्या, बोस नै विमान थ्याया कोन्या। कर्नल हबीबुर रहमान भी पीछे पीछे चढ़े विमान में, पायलट के ठीक पाछे बैठे सुभाष चंद्र बोस विमान में, सुभाष चंद्र बोस विमान में। दोनों जमीन पे बैठे रहे, दोनों जमीन पे बैठे रहे, कोई सा घबराया कोन्या। सैगोन तै आगे जाण नै, बोस नै विमान थ्याया कोन्या, बोस नै विमान थ्याया कोन्या। आस पास स्यामी पेट्रोल के जरीकैन धरे थे भाई, बिना सीट बैठे दोनूं फेर भी जमा ना डरे थे भाई, फेर भी जमा ना डरे थे भाई। धमाका होया जोर का किसे कै, धमाका होया जोर का किसे कै, समझ में आया कोन्या। सैगोन तै आगै जाण नै, बोस नै विमान थ्याया कोन्या, बोस नै विमान थ्याया कोन्या। रहमान नै देख्या बोस के कपड़्या में आग लाग रही, बुरशट काढ्या हांगा लाकै, रणबीर सांस तेज भाग रही, रणबीर सांस तेज भाग रही। बोस बोल्या बचूं नहीं, बोस बोल्या बचूं नहीं, हबीब आंसू रोक पाया कोन्या। सैगोन तै आगै जाण नै, बोस नै विमान थ्याया कोन्या, बोस नै विमान थ्याया कोन्या। बोस भूंडी ढाळा जळ ग्या था, फेर कती कर आया कोन्या। सैगोन तै आगै जाण नै, बोस नै विमान थ्याया कोन्या, बोस नै विमान थ्याया कोन्या। सुभाष चंद्र बोस, तन्नै दुनिया में कई मिसाल बणाई। उन बख्तां में हांगा लाकै ICS की करी पढ़ाई, ICS की करी पढ़ाई। सुभाष चंद्र बोस, तन्नै दुनिया में कई मिसाल बणाई। उन बख्तां में हांगा लाकै ICS की करी पढ़ाई, ICS की करी पढ़ाई। कांग्रेस में रह कै तन्नै देश आजाद करवाणा चाहया था। नरम दल तै मतभेद थारे ज्यूं गरम दल तन्नै बणाया था, ज्यूं गरम दल तन्नै बणाया था। त्याग कै डिग्री अपणी तन्नै फेर, त्याग कै डिग्री अपणी तन्नै फेर अंग्रेजां की भ्या बुलवाई। उन बख्तां में हांगा लाकै ICS की करी पढ़ाई, ICS की करी पढ़ाई। फूट गेरो राज करो की नीति अंग्रेज अपणा रे थे। म्हारे बाळक करकै भरती म्हार पै हथियार चलवा रे थे, म्हार पै हथियार चलवा रे थे। इनको ताण खातर थमनै, इनको ताण खातर थमने फिर आजाद हिंद फौज बणाई। उन बख्तां में हांगा ला के आईसीएस की करी पढ़ाई, आईसीएस की करी पढ़ाई। भेष बदल के भारत छोड़्या, जा पहुंचे जापान में। सपना था थारा आवेगा स्वराज हिंदुस्तान में, प्यारे हिंदुस्तान में। महिलाओं की पलटण न्यारी, महिलाओं की पलटण न्यारी, थमने खड़ी करके दिखाई। उन बख्तां में हांगा ला के आईसीएस की करी पढ़ाई, आईसीएस की करी पढ़ाई। सारा हिंदुस्तान याद करै, तेरी कुर्बानी ना भूल्या देश। हुक्मरान तनै भूल गए, गोरां आगै करा खुल्या देश, गोरां आगै खुल्या देश। रणबीर सिंह बरोड़े आळा, रणबीर सिंह बरोड़े आळा करै तेरी जयंती पे कविताई। उन बख्तां में हांगा ला के आईसीएस की करी पढ़ाई, आईसीएस की करी पढ़ाई। सुभाष चंद्र बोस तनै दुनिया में कई मिसाल बणाई। उन बख्तां में हांगा ला के आईसीएस की करी पढ़ाई, आईसीएस की करी पढ़ाई। आज आजादी के बाद थारे करे पे पाणी फेर रहे। जिन विचारों का हिंदुस्तान आप लोगों ने सोचा था, वो नजर नहीं आता। क्या बताया भला? सुभाष चंद्र बोस, हमनै थारी याद घणी आवै सै। थारे करे पै पाणी फेर रहे, देख दिल दुख पावै सै। थारे करे पै पाणी फेर रहे, देख दिल दुख पावै सै। आजाद देश का थारा सपना किते नजर ना आता। मेहनत म्हारी हुई तरक्की, फल कोए दूजा खाता। आजाद देश का थारा सपना किते नजर ना आता। मेहनत म्हारी हुई तरक्की, फल कोए दूजा खाता। गरीब ताहीं पहुंचै आजादी, सपना खिंडता जावै सै। थारे करे पै पाणी फेर रहे, देख दिल दुख पावै सै। माणस माणस का प्रेम बढ़ै, यो सपना थारा था। किसान मजदूर खुश रहवैगा, यो सपना थारा था। माणस माणस का प्रेम बढ़े यो सपना थारा था। किसान मजदूर खुश रवेगा यो सपना थारा था। भ्रष्टाचार की तूती बोली जय हिंद का मुंह चिढ़ावै सै। थारे करे पै पाणी फेर रहे, देख दिल दुख पावै सै। देख के हाल देश का फेर आईसीएस त्यागी थी। थारी कुर्बानी ते नौजवान की आत्मा जागी थी। देख के हाल देश का फेर आईसीएस त्यागी थी। थारी कुर्बानी ते नौजवान की आत्मा जागी थी। यो नौजवान भारत देश का हटके थमने बुलावै सै। थारे करे पै पाणी फेर रहे, देख दिल दुख पावै सै। इंसानियत छा जा सारे के बोस थारा यो सपना था। हथियार ते आजादी पाऊं फौजी सिपाही अपना था। इंसानियत छा जा सारे के बोस थारा यो सपना था। हथियार ते आजादी पाऊं फौजी सिपाही अपना था। कह रणबीर परोणे आळा थारी याद घणी सतावै सै। थारे करे पै पाणी फेर रहे, देख दिल दुख पावै सै। सुभाष चंद्र बोस हमनै थारी याद घणी आवै सै। थारे करे पै पाणी फेर रहे, देख दिल दुख पावै सै। थारे करे पै पाणी फेर रहे, देख दिल दुख पावै सै। 1933 के जनवरी माह का दूसरा दिन, गाड़ी यहाँ दादर से नासिक की ओर घूम जाती है। सुभाष बोस गाड़ी में सवार। इतनी ही देर में स्टेशन पर पुलिस की सीटियां गूंजने लगीं। सुभाष चंद्र बोस बाहर की तरफ झांक रहे थे, तभी कलकत्ता पुलिस का एक दस्ता डिब्बे में घुस आया। सहायता के लिए आई बम्बई पुलिस ने सारे कल्याण स्टेशन को घेर लिया था। सुभाष बोस नै पकड़ण का पुलिस नै पूरा प्लान बणाया। कलकत्ता पुलिस के साथ बम्बई पुलिस नै हाथ मिलाया। सुभाष बोस नै पकड़ण का पुलिस नै पूरा प्लान बणाया। कलकत्ता पुलिस के साथ बम्बई पुलिस नै हाथ मिलाया। चारों ओर कर नाकेबंदी दादर स्टेशन घेर लिया। जणू घणा शातिर मुजरिम लगा पुलिस का ढेर दिया। सुभाष बोस अरेस्ट करके डब्बे में वो गेर दिया। इसे जालिम काम कर गोरां नै मचा अंधेर दिया। इसे जालिम काम कर गोरां नै मचा अंधेर दिया। या बात फैली चारों कानी, कट्ठे बोस छुड़ाणा चाह्या। कलकत्ता पुलिस के साथ बम्बई पुलिस ने हाथ मिलाया। कल्याण टेशन पे भाज के भोत घणे लोग आए बताए, सबने मिलके टेशन पे नारे सुभाष जिंदाबाद लगाए। पुलिस आले देख जनता ने भोत घणे घबराए। गाड़ी बदल के पुलिस ने भीड़ ते अपने पैंडे छुटवाए। फिर गाड़ी बदल के पुलिस ने भीड़ अपने पैंडे छुटवाए। थाम मने कित ले जाओ, सुभाष ने यो सवाल उठाया। कलकत्ता पुलिस के साथ बम्बई पुलिस ने हाथ मिलाया। बस हुक्म था पुलिस ने, यात्रा रखो अपनी जारी। बीच यात्रा हुक्म मिलेगा ऊपर ते थामने सरकारी। गाड़ी भाजी जावे रफ्तार ते, सुभाष ने गुस्सा भारी। नर्मदा का किनारा नजर आया, भूमि मध्य प्रांत पठारी। नर्मदा का किनारा नजर आया, भूमि मध्य प्रांत पठारी। एक निर्जन बीहड़ में ड्राइवर ने रेल के ब्रेक लगाया। कलकत्ता पुलिस के साथ बम्बई पुलिस ने हाथ मिलाया। सिवनी बंदी गृह में ल्याए, सुनसान देव कती दिखाई। ना बिजली का प्रबंध, ना कोई सुविधा उड़े दिखे भाई। पुराना ढांचा बंदी गृह का, सुभाष ने घणी मुसीबत ठाई। दो दिन बाद जेलर ने आके गांधी की गिरफ्तारी बताई। दो दिन बाद जेलर ने आके गांधी की गिरफ्तारी बताई। बाकी सारे सहकारी पकड़े, रणबीर ने सही छंद बनाया। कलकत्ता पुलिस के साथ बम्बई पुलिस ने हाथ मिलाया। 26 जनवरी 1941 को सारा देश स्तब्ध रह गया, जब ये सुना कि सुभाष बोस गायब हो गए हैं और ब्रिटिश पुलिस उनकी गिरफ्तारी के लिए उनके पीछे पड़ी है। 17 जनवरी की रात 1:15 बजे मोटर गाड़ी पर कलकत्ता से गोमो रेलवे स्टेशन जाकर रेल से वो पेशावर पहुंच गए और कीर्ति किसान पार्टी के हवाले हो गए। कैसे काबुल पहुंचे और फिर बर्लिन। सुभाष बोस कड़े गायब होए, हे रे रे रे, हे रे रे रे, हे रे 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 रे। सुभाष बोस कड़े गायब होए, गोरे घणे घबराए रे। गुप्त तरीके सुभाष बोस के वै समझ नहीं पाए रे, वै समझ नहीं पाए रे। सुभाष बोस कड़े गायब होए, गोरे घणे घबराए रे। गुप्त तरीके सुभाष बोस के वै समझ नहीं पाए रे, वै समझ नहीं पाए रे। गोमो रेलवे स्टेशन ऊपर है कलकत्ता तै चाल के आए, रातों रात सफर करया था। गोरे बात समझ नहीं पाए, गोरे बात समझ नहीं पाए। गोमो रेलवे स्टेशन ऊपर कलकत्ता तै चाल के आए, रातों रात सफर करया था। गोरे बात समझ नहीं पाए, गोरे बात समझ नहीं पाए। कीर्ति किसान पार्टी द्वारा, हे रे रे रे, हे रे रे रे, हे रे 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 रे। कीर्ति किसान पार्टी द्वारा पेशावर में गए ठहराए रे। गुप्त तरीके सुभाष बोस के वह समझ नहीं पाए रे, वह समझ नहीं पाए रे। अकबर शाह ने जुगाड़ करे, काबुल जाने का बिठाया। भगत राम गाइड संग मूक बीमार सुभाष बोस खंदाया, बीमार सुभाष बोस खंदाया। अकबर शाह ने जुगाड़ ला, काबुल जाने का बिठाया। भगत राम गाइड संग मूक बीमार सुभाष बोस खंदाया, बीमार सुभाष बोस खंदाया। इलाज करावण जावां सां, हे रे रे रे, हे रे रे रे, हे रे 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 रे। इलाज करावण जावां सां, इस बहाने काबुल आए रे। गुप्त तरीके सुभाष बोस के वह समझ नहीं पाए रे, वह समझ नहीं पाए रे। काबुल में जाके जाण्या, हे रे रे रे, हे रे रे रे, हे रे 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 रे। काबुल में जाके जाणा चाह्या, सोवियत दूतावास था। करेगा बिना शर्त मदद म्हारी यो बोस के विश्वास था, यो बोस के विश्वास था। काबुल में जाके जाणा चाह्या, सोवियत दूतावास था। करेगा मदद बिना शर्त के बोस के विश्वास था, बोस के विश्वास था। उन तै ना मिल पाए तो बर्लिन, हे रे रे रे, हे रे रे रे, हे रे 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 रे। उन तै ना मिल पाए तो बर्लिन कानी कदम बढ़ाए रे। गुप्त तरीके सुभाष बोस के वह समझ नहीं पाए रे, वह समझ नहीं पाए रे। बर्लिन में प्रवासी हिंदुस, हे रे रे रे, हे रे रे रे, हे रे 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 रे। बर्लिन में प्रवासी हिंदुस्तानी सबको पुकार लगाई। रणबीर सुभाष बोस ने बिगुल आजादी की बजाई, आजादी की बिगुल बजाई। बर्लिन में प्रवासी हिंदुस्तानी सबको पुकार लगाई। रणबीर सुभाष बोस ने आजादी की बिगुल बजाई, आजादी की बिगुल बजाई। छद्म नाम ओलांडो मजिस्ट्रा, हेरा रा रा, हेरा रा रा, हेरा रा रा रा। छद्म नाम ओलांडो मजिस्ट्रा, बर्लिन में प्लान बनाए रे। गुप्त तरीके सुभाष बोस के वह समझ नहीं पाए रे, वह समझ नहीं पाए रे। सुभाष बोस कड़े गायब होए, गोरे घणे घबराए रे। गुप्त तरीके सुभाष बोस के वह समझ नहीं पाए रे, वह समझ नहीं पाए रे। बोस की जर्मनी के साथ बातचीत होती है, एक दूसरे के बारे में काफी जिक्र होता है। गहन आलोचना के बाद बात फाइनल होती है। क्या बताया भला? गहन आलोचना कर शर्तों की जर्मनी ने स्वीकार करी। फौज संगठित करने ने मुकम्मल सी एक प्लान धरी। फौज संगठित करने ने मुकम्मल सी एक प्लान धरी। विश्व युद्ध में जापान ने खुद के पूरी करी हिस्सेदारी। पर्ल हार्बर ध्वस्त किया और आगे सेना बढ़ती जारी। विश्व युद्ध में जापान ने करी थी पूरी हिस्सेदारी। पर्ल हार्बर ध्वस्त किया और आगे सेना बढ़ती जारी। पूर्वी एशिया कब्जा के करी, मित्र देशा की घाव हरी। फौज संगठित करने ने मुकम्मल सी एक प्लान धरी। ब्रिटिश इंडियन आर्मी फिर जापान ने बंदी बनाई रे। सिंगापुर में सेना भारत की जापान के काबू आई रे। ब्रिटिश इंडियन आर्मी फिर जापान ने बंदी बनाई रे। सिंगापुर में सेना भारत की जापान के काबू आई रे। आस भारत की सेना की दिखी एक बै तो कती मरी। फौज संगठित करने ने मुकम्मल सी एक प्लान धरी। प्रीतम सिंह बुजुर्ग ने मोहन सिंह का ढांढस बंधाया। हताश क्यों हो रे भाई, खुशखबरी एक मैं ल्याया। प्रीतम सिंह बुजुर्ग ने मोहन सिंह का ढांढस बंधाया। हताश क्यों हो रे थम भाई, खुशखबरी एक मैं ल्याया। आईएनए में आ मुक्ति, बंदियों के ये ना बात जरी। फौज संगठित करने ने मुकम्मल सी एक प्लान धरी। मान गए बंदी बात उसकी, आजाद हिंद फौज बणाई। मोहन सिंह, रास बिहारी बोस, करी फौज की अगुवाई। मान गए बंदी बात उसकी, आजाद हिंद फौज बणाई। मोहन सिंह, रास बिहारी बोस, करी फौज की अगुवाई। रणबीर सिंह टोक्यो में फेर आजादी की हुंकार भरी। फौज संगठित करणे नै मुकम्मल सी एक प्लान धरी। गहन आलोचना कर शर्तों की जर्मनी नै स्वीकार करी। फौज संगठित करणे नै मुकम्मल सी एक प्लान धरी। फौज संगठित करणे नै मुकम्मल सी एक प्लान धरी। बर्लिन में रहते हिटलर के साथ सुभाष बोस की दो बार मुलाकात हुई, बताते हैं। हिटलर का मानना था कि सुसभ्य जाति ही आज़ादी की हकदार होती है और भारत को सभ्य बनाने में अभी 150 साल और लगेंगे, इसलिए भारत को आज़ादी के लिए और इंतज़ार करना होगा। सुभाष बोस हिटलर की होई, हे रे रे रे, हे रे रे रे, हे रे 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 रे। सुभाष बोस हिटलर की होई, दो मुलाकात बताई रे। भारत नै सभ्य बणाओ, हिटलर नै सलाह जताई रे, हिटलर नै सलाह जताई रे। सुभाष बोस हिटलर की होई, दो मुलाकात बताई रे। भारत नै सभ्य बणाओ, हिटलर नै सलाह जताई रे, हिटलर नै सलाह जताई रे। हिटलर बोल्या, सुसभ्य जाति आजादी की हकदार होवै, 150 साल और लगैं भारत के सभ्य व्यवहार होवै, भारत के सभ्य व्यवहार होवै। हिटलर बोल्या, सुसभ्य जाति आजादी की हकदार होवै, 150 साल और लगैं भारत के सभ्य व्यवहार होवै, भारत के सभ्य व्यवहार होवै। लंबा इंतजार करणा होगा, हे रे रे रे, हे रे रे रे, हे रे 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 रे। लंबा इंतजार करणा होगा, हुक्म सी उसनै सुणाई रे। भारत नै सभ्य बणाओ, हिटलर नै सलाह जताई रे, हिटलर नै सलाह जताई रे। क्रूरता के प्रतीक आगै बैठे सुभाष नै इनकार कर्या। भारत इब आजादी चाहवै, सुभाष नै हुंकार भर्या, सुभाष नै हुंकार भर्या। क्रूरता के प्रतीक आगै बैठे सुभाष नै इनकार कर्या। भारत इबे आजादी चाहवै, सुभाष नै हुंकार भर्या, सुभाष नै हुंकार भर्या। विचार ये हिटलर ताहीं कहण, हे रे रे रे, हे रे रे रे, हे रे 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 रे। विचार ये हिटलर ताहीं कहमण की हिम्मत दिखाई रे। भारत नै सभ्य बणाओ, हिटलर नै सलाह जताई रे, हिटलर नै सलाह जताई रे। जर्मनी तै लेणे की, हे रे रे रे, हे रे रे रे, हे रे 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 रे। मदद जर्मनी तै लेणे की, सुभाष नै शर्त धर दी फेर। म्हारे हाथ में कमान होगी, बात साफ कर दी फेर, बात साफ कर दी फेर। मदद जर्मनी तै लेणे की, सुभाष नै शर्त धर दी फेर। म्हारे हाथ में कमान होगी, बात साफ कर दी फेर, बात साफ कर दी फेर। दूजे मोर्चे पे म्हारी फौज, हे रे रे रे, हे रे रे रे, हे रे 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 रे। दूजे मोर्चे पे म्हारी फौज, नहीं लड़ेगी कोई लड़ाई रे। भारत नै सभ्य बणाओ, हिटलर नै सलाह जताई रे, हिटलर नै सलाह जताई रे। दूजी फौज गेल्या शामिल, हे रे रे रे, हे रे रे रे, हे रे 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 रे। दूजी फौज गेल्या शामिल ना होएगी फौज म्हारी रे। रणबीर ब्रिटिश बैरी म्हारा, उतै रवेगी जंग जारी रे, उतै रवेगी जंग जारी रे। दूजी फौज गेल्या शामिल ना होएगी फौज म्हारी रे। रणबीर ब्रिटिश बैरी म्हारा, उतै रवेगी जंग जारी रे, उतै रवेगी जंग जारी रे। भारत फौज की सूरत जर्मन, हे रे रे रे, हे रे रे रे, हे रे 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 रे। भारत फौज की सूरत जर्मन, फौज बराबर चाही रे। भारत नै सभ्य बणाओ, हिटलर नै सलाह जताई रे, हिटलर नै सलाह जताई रे। सुभाष बोस हिटलर की होई दो मुलाकात बताई रे। भारत नै सभ्य बणाओ, हिटलर नै सलाह जताई रे, हिटलर नै सलाह जताई रे। सुभाष चंद्र बोस तेरी याद बहुत घणी आवै सै रे। भारत खड़्या चौराहे पे तहे दिल तै चाहवै सै रे। सुभाष चंद्र बोस तेरी याद बहुत घणी आवै सै रे। भारत खड़्या चौराहे पे तहे दिल तै चाहवै सै रे। थारी कुर्बानी तो भूल गए, देश पढ़ण बैठाया देख। घोटाळा पे घोटाळे कर घणाए उधम मचाया देख। गुलाम पहले ब्रिटेन का, इब अमरीका का आया देख। लूट के तरीके बदल लिए, किसान दुख पाया देख। लूट के तरीके बदल लिए, किसान दुख पाया देख। कांग्रेस में तनै देख्या था, कई हिचकोले खावै सै रे। भारत खड़्या चौराहे पे तहे दिल तै चाहवै सै रे। अंग्रेज जितावण खातर आजाद हिंद फौज बणाई रे। तम खून दो आजादी दिलाऊं या आवाज लाई रे। गोरे घणे जुल्मी सै, इसकी घर घर अलख जगाई रे। गोरे शासक पक्के बैरी, जनता सही समझाई रे। गोरे शासक पक्के बैरी, जनता सही समझाई रे। थारे बारे में या दादी मेरी कई एक कहाणी सुणावै सै रे। भारत खड़्या चौराहे पै, तहे दिल तै चाहवै सै रे। थारी मौत के बारे में बादळ आज तलक छाए सुभाष, हवाई जहाज की दुर्घटना में खत्म हुए बताए सुभाष। किसे न कही अक रूस में एक बै नजरे आए थे सुभाष। इतने साल हो लिए हम सच्चाई न जाण पाए सुभाष। इतने साल हो लिए हम सच्चाई न जाण पाए सुभाष। इसा लागै सै जणु सुभाष दरवाजे खटखटावै सै रे। भारत खड़्या चौराहे पै, तहे दिल तै बुलावै सै रे। सुभाष थारे सपना का भारत हम नहीं बणा पाए, सारे नर नारी सुख पावैं, इसे कदम ना उठा पाए। गरीब की झोपड़ी में आजादी हम नहीं पहुंचा पाए। सबको शिक्षा काम, सबको देश में दिवा नहीं पाए। सबको शिक्षा काम, सबको देश में नहीं दिवा पाए। रणबीर सिंह बरोड़े आळा अपणा शीश झुकावै सै रे। भारत खड़्या चौराहे पै, तहे दिल तै बुलावै सै रे। देश में किसी आजादी आई, गरीबां के गरीबी छाई, अमीरां ने घणी लूट मचाई। सुभाष बोस तू देख ले आके, देश में किसी आजादी आई, गरीबां के और गरीबी छाई, अमीरां ने घणी लूट मचाई। सुभाष बोस तू देख ले आके। भगत सिंह ने दी कुर्बानी, जनता ने खपाई जवानी। भगत सिंह ने दी कुर्बानी, जनता ने खपाई जवानी। हैरानी हुई थी गोर्या ने, कमर कसी छोरी छोर्या ने, देश बांट दिया यो सोर्या ने। सुभाष बोस तू देख ले आके, देश में किसी आजादी आई, गरीबां के गरीबी छाई, अमीरां ने घणी लूट मचाई। सुभाष बोस तू देख ले आके। गोरे गए तो आगे काले, हमने नहीं ये कदे संभाले। गोरे गए तो आगे काले, हमने नहीं ये चाले कर दिए बेईमानां नै, भूल गए हम इंसानां नै। इन देशी हुक्मरानां नै सुभाष बोस तू देख ले आके। देश में किसी आजादी आई, गरीबां के और गरीबी छाई, अमीरां नै घणी लूट मचाई। सुभाष बोस तू देख ले आके। बोवणियां की धरती होगी, सब जातां की भर्ती होगी। बोवणियां की धरती होगी, सब जातां की भर्ती होगी। सरती होगी नहीं बिराण, खुश हो जा मजदूर किसान। आजादी करे यो ऐलान, सुभाष बोस तू देख ले आके। देश में किसी आजादी आई, गरीबां के और गरीबी छाई, अमीरां नै घणी लूट मचाई। सुभाष बोस तू देख ले आके। मुनाफाखोर देश पे छाए, पीसे पे सब लोग नवाए। मुनाफाखोर देश पे छाए, पीसे पे सब लोग नवाए। लगाए भा इस बाजार में, ईमान बिके कुछ हजार में। धंसते जावां हाम गार में, सुभाष बोस तू देख ले आके। देश में किसी आजादी आई, गरीबां के गरीबी छाई, अमीरां नै घणी लूट मचाई। सुभाष बोस तू देख ले आके। मकान सै परिवार नहीं, माणस सै घर बार नहीं। मकान सै परिवार नहीं, माणस सै घर बार नहीं। सरकार नहीं सुणती या, जाल कसूता बुणती या। गरीब नै रणबीर धुणती या, सुभाष बोस तू देख ले आके। देश में किसी आजादी आई, गरीबां के गरीबी छाई, अमीरां नै घणी लूट मचाई। सुभाष बोस तू देख ले आके।